रे कहाँ पड़ी रे? यही जाए कहोगे मेहरारू बाड़ी सन कि अपना अपना मरद के कपार पर उठा के रखले रहते सन। एगो ई बिया 10 बार चिल्ला तबो एक बार में आवाज ना आवेला। कहाँ बारिश रे? यही जे कहो मरद बड़ा सन कि घर दुआर के सब काम धाम देखता रसन। का चिल्लाता रहो? का चिल्लाता रह? हथुआ के रानी बना के रखले बड़ो है। का दे पलंग पर बिछावना बिछा के आ टंगड़ी पसार के सुतल बानी। का है बोलो? काची भुलाइल बा? बोला घटल बढ़ल आइल बड़ो कमाई ढा के बोला बोला सुनतनी बैठ के। अरे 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 रे ते हमरा के दोसर तीसर मरद बुझले बड़ी। आय रे ते हमरा को उमे के मरद बुझली हरे। देख लू कहां पर ढेर लबर लबर बोलली तो अबे तोर मल पटिया पे के चामा उठा ले। देखा गर्मी हो मेहरारू पर इनकर कितना गर्मी होता। चढ़ के उतर खाली तन छू के देखा ना। खाली छू के देखा ना। छुआ ओइ में के मेहरारू ना ही पहले के ना आई कि मारा तोरा तोरा ला तो सहत रहनिया। अब तर पाए लगा ओइट के लौना लगा दे। ओइ में के मत बुझी हमरा के मेहरारू अब बाप रे बाप हेंगा मरद होला हो। मेहरारू पर देखा है छाती तान के हमरा पर आवत मारे खातिर 4 गोसन के बटोर लेता रे आ दिन भर तास दिन भर गाड़ मरत गाड़। जा पंचायत भवन में खा लो आ तास जमावा। खाली घरवा फोन कइला के बा भाई बाप के आके तेरा गाड़ी में बांस धर दिया सन। काम के न काज के ढाई मन अनाज के है सन भगवान बतार के के न देस। हां दे बहुत कुछ ते कह देली अब कोनो बाकी नहीं खे। अरे अरे खाली तनी छू के देखा ना। खाली तनी छुअनु हमरा के तार पाए लगा दे में बेरा जानता रहनु। छुए के कह तरी। अरे अरे छुए अरे बाप अरे दादा अरे बाप छुए के कह तरी। अरे बाप अरे बाप अरे बाप रे बाप दादा अरे बाप रे बाप अरे दादा अरे बाप रे बाप बहुत बोल ले रे नतिया के बेटा रे लावना लाग जो रे गटवाइटा। अरे तोरा दही में घून पड़ जा रे दादा। अभी कमी बा तो पिए ना रे नाती के बेटा तू नहीं। अरे अरे ऊपर पर जरा तहर बहिन मुंह तू नहीं जिला समाज में एगो इज्जत हमरा नून धरे के जगह नहीं के छोड़ती। इतना गबर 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 बोलतिया बुझाता कि चीनी के बोरा जगह खुल जाला ओंगे गिरते जाई वही नहीं बोलतिया। अरे घून पड़ जाओ रे घून पड़ जाओ। ए है खइले खइले ए बॉईल का बारे होने क्यों? ए लड़फड़ा भाई ए जल में कहां मेरा रुआ के? हां टमर छोड़ ए छोड़ हटा लो मर दे छोड़ा ना। अरे लड़फड़ा तुम जी क्यों ना बात इतना झगड़ा भइल सा हो? ए बबुआ काहे इतना लेट कर देनी लो तब से हम चिल्लात नहीं कि बचाई लो नतिया के बेटा हमरा के मार के गतान को देले बा। रहे तोरा दहिया में घून पड़ जाओ रे सड़ जाओ कोरी फूटो रे टुअरा मुंह त पिया ना। ए बरसात में लावना के कमी बा तोरा के लावना लगा के खाना बना दी भछिया रे मुंह त पिया के टुअटर तोरा मुंह में। हट हट हटी बहुत गड़ी आती है हमरा के एगो नून धरे के जगह से हट खाली गर्मी भाई ना हट ले चलो ना हट के हट ना ते हट वाला मेहरारू में गर्मी देखा रही हट लेते हट ना हट हट आज हम दिखा देता नहीं पर जा रे तो हट ना तेरा बस ऊपर से बोल दो नीचे घून पारो आधा रोज कोरी हो जा रे घटवाइठा रे मुता पिया ना। हमरा के हेंगा मेहरारू के मारल जाला रे मुता पिया ना। तेरे इतना जोड़ भइल बा नाती के बेटा गाड़ी में दम बा तो 4 गो 12 सन पाल पोस के दिखावो। ए बबुआ तनी नहीं आए बैठी का हो भौजी बोला का कहत रू? ए बबुआ तनी हमारे घरे फोन लगा दे। अरे उहनु नंबर हटे हां पहिल के वाला जोन काल बात कहमी वही से लगा दी लास्ट में 47 बा 47 वाला लॉरिंग होता धर। ये लोग गोड़ लगे नहीं भाई भइल का बा कुछ ना बियाह क के जब बैठा देला लो राज करतनी
हथुआ के रानी बना के रख ले बड़ो हमरा के। तनी बाबूजी के फोन दो। हाँ दो। गोला के तनी बाबूजी मैं कुछ नहीं खबल, तू आवे जितना जल्दी हो के उतना जल्दी आवो ना। हमरा के जियत देखो तारे तो तू जल्दी आवो। ओ फोन रखो तनी जल्दी आवो। काट दे बाबूआ। ई समझतिया कि हम नइखी सुनत, लगा लेली फोन। आय दादा हाय धारा ले दादा ही गाड़ी ज्यादा गर्मी हो गेल बा तोरा। मेरा रूपे मेहर मऊ बुलाओ बुलाओ ते अपना बाप के नहीं बुलाओ तरी। बुलाओ आज फैसला हो जाला। बुलाओ। दमाद ही भेटा गइल, बेटी के मार मार के खराब कर दिल बाबे। बारात के बेरा कहत तरह से कि आधा भरौली एकरे ह। आज एकरो के बताए तनी हमरा कितना गर्मी भइल बा। बता दे तनी एकरो के दुआरे पर आज पटका पटकी आज हुई, आज पीटा पीटी हुई। बहुत बर्दाश्त हो गइल। अब 4 गो लड़का ना रहता तो बेटी के दोसर शादी कर देती हम। ओ का बो का 3 तलो का। अरे ना पन्ना खुश रह खुश रह खुश रह खुश रह। नाना गे रे ई नाना बाल निकाई मानो भितला सुन घर चलो अरे अम्मा एगो जी ठीक बा बनी। चुप रह गनी नु हम सब ठीक हो जाई, वो ठीक हो जाई अभी। चुप रह। प्रणाम का बाबूजी। और का आइल बड़े धोधा लेके आइल बड़े। देखा लो ओ गांव समाज, देखा लो लकेंद्र भाई, देखा आइल बड़े। देखो काहे खातिर? अरे मर्दावा झगड़ा करे खातिर आइल बड़े। आज ही कर बहिन चोदी इनकरो के ले माझई गणासी से। फक सर बन मानुस के औलाद। सर तो निसन का बाल लिखे मिलल करे साला। ए पापा तू अपने आप के का कहत ल? फक सर तेतर चोदा फक। देखो लो हो गांव समाज, देखो लड़नी 4 गो बाल लेके आइल बड़े तो बुझाता पूरा गांव मोहल्ला में हल्ला हो गइल बा। सरऊ तू नहीं लड़री बाल बा 4 गो। तो 2 बीघा बोलो ना तो तब न बुझाइत। हैं बाल तो मिलत होइए नहीं खे। बोतो तो मेहनत कितना बा, कोड़े में झोरे में सोहे में तब न बुझाइत। काहे न का खात तू 2 कट्ठा कहत रह, 10 कट्ठा में बोले रहनी है। अब घोपड़ा से चढ़ गेली तो हम का करी? ससुर हवा तनी ससुर खानी पतियावा, समझ ल। मकई बो के साला घरे आके सूत जइबो तो घोड़े के लंड खइबो, घोपड़ा से ना खाई तो बाल तू खइबो। हां बहुत मेहनत से बाल मिलेला। हमारे के लोग फंसा देहल ना तो साला भिखारी तारे घर में बेटी के बियाह करती। हैं तारा गाड़ी में बांस को दे, माछ के बांस हमरा बेटी के छू देब तो बताए तनी हम। ठीक बात आइल बड़े 2 घंटा हमरा ओले भइल। माधर चौथ के द्वार पर एगो कुर्सी लेके कि हम बैठी दे दलिया बैठे के। को देले बड़ा है? पूरा गांव जवार में पंचायत रोपले रहना, दुआर पर के नाक रगड़त रहल कि हमारा यही घर में शादी होई। आ ये बड़ा बड़का बड़का बात बतियाओ तोरा, कुर्सी पे बैठब तू। हई देखा साला भिखारी के बेटी सब दे बेटा है, सब बेटी वाला दी अपना बेटी के तई चेयर पर बैठियन। गाड़ी में दम नहीं खे, कमा के किन लो साला भिखारी। है दुआर पर नाकरू रगड़त रहल। फलनिया भाई चिलनिया भाई से सिफारिश लेके आओ तरह कि हमारे यही घर में शादी होई। हई बढ़िया दामाद से हमरा आज भेंट ना होई। हैं अरे हमरा के हीरा भाई फंसा देहलन ना तो साला नौहड़िया तारे पर हम बियाह करे। अपन मुंह न के देखत साला बिस्को पड़ा तोरे हम धधाई रहनी। हैं नकामा आदमी। अब तारे के पीटब उहे बाकी बा। आ समाज ये लोग देखी, और जब दामाद ना रही सही से तो का करी? ससुर पिटबे करी लास्ट में। खाली 4 गो नाती ना भर तो हम अपना बेटी के दोसर शादी करा देती। खाली नाती हमरा के ले लेता रसन, बुझल? ए बाबूजी का उनकरा से मुहे मुहे लागल बानी। बैठी तो रौरा जहाँ जी गई नहीं तो फिर सांझी खा लड़हू पुतहू करे लगी हन। रौरा समझत नहीं की
हमरो के बोले नहीं है कि तनी समझा बुझा दी ना समझियन बुझियन तो हम का करब बुझ जइहन ए बाबूजी अब का करब जोन हो गइल तन हो गइल अब शादी भी अब हो गइल बा छूटा छूटी थोड़े होई कौनो रहन स्वभाव के ना मिलन दिन भर खाना खा लियन पंचायत भवन में 4 गो बटोरा जइसन हो जा ताश उस खेलियन आ साजी खन 4 गो मिल जइसन हगनारी के मूत पी के आवेलन घरे तो हम बोलनी तो हमरा के मारलन ओइ लइका सन के मारलन बतावा होई 4 गो लइका कौनो न घर के न घाट के होई सन न पढ़ाई लिखाई होई सुन 4 गो लइका बड़ा सन ते एकनी के पोस पाल आराम से आ ज्यादा तंग करे तनु राती का जब सूझ जाता है पहुंचू तो धोखा छप दे काट दे ओकरा के दोसर बियाह होई ना तो लइकन के लेके ते जीव का कोई लेसन दामाद के ए बाबूजी अब सब और बतिया सुना तरन देखिए काटला खसू खानी केंगा ताकतर फिर शाम के लेंगा लोगो ये फिर हमरा के मरियन साझी के नुलो पुतो करी हन रात में सुतिहन नु परवा दे काम सवेरे देख लिहल जाई हम देख लियो केंगा घुरनाते बाड़ने बाबूजी सब मत बोली आ काटला के बाद अखिया फोड़ दी है लास्ट में घबरा जन ना खाली हमनी के सियान होके दो लइका संग सपोर्ट सुन तरनु हां सुनतनी लइका होशियार हो जियो सन ए बाबूजी तो लइको उन करे लेखा हो जइयो सन ई सब काहे खातिर ज्ञान देतनी लइका सन के उनकरे खन केंगा हो जियो सन रही तब नु ई अपन देख लियो सन उनकर काम साफ जा दिए बाबूजी निमन चाहे बाउर उहे नु पार घाट लगन के करे पर हमर जिंदगी कटी ना ना तो ठीक बा हम आइल बनी नु आज दवाइए को के जाएम हम का तक तारा खा जे आइल बनी द्वार पर तो खाए के कहता रहा जेंगन हई बकरियन से के चामो छिलला नु ओही के तहार चमड़िया छिल दे चमड़िया छिल बा आव छिल ए बाबूजी छोड़ ना दी रौरा छोड़ दी अरे तू एकदम मंडर राजा उनकरा खानी 4 दिन कभी हम देख लेम इतना बोल नहीं खी आव छिल चमड़िया ओरे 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 का रे अरे का करतनी ए बाबूजी छोड़ ना दी काहे ई करतनी ए चला ना का वनी यही में नहीं जो इनको जरूरी बा बुझा तरन के है नहीं खे चल चल बैठ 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 बाबू ननका ननका रे अने भाग तने जो है तने गोड़सिया ले जाके रख दे आ सुन ना तने कोटा चाचा के दुकाने में से दुगो लड्डू लेके चलिया तनी ससुर जी आइल बड़न तने से नाश्ता पानी करा दिया देखली चिन गइलन ओबरा से पानी पिए के ना पूछत लान 2 लाख पड़ला गाड़ी पर तो सब याद पर गइल तारा नहीं के बुझत ना तारा ओने घरे पहुंचत देरी लागल ना फिर ने लेंगा लगाओ तिनकर देरी लागल रो नहीं के बुझो हम कहतनी हमरा के अपना साथ में लियावले चली 2-4-10 दिन खातिर होई जा रहे हो हम ना करी नसन गलती बाबू आई है ना आई मंडर आई बाबूजी हम देख ली हट, खड़ा होके आई बैठी झगड़ा मार हरदम ठीक ना हो हाँ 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 हम ब्लड प्रेशर के बीमारी वाला हमी गुस्सा हमार हो जाता देखला नु हाँ झगड़ा तगड़ा ठीक ना हवे मिलजुल के रहल जाला अब दोबारा हमरा एजा आवे के ना पड़े ना। हमरा जरूरत पड़ी तो हम आए हाँ ना ठीक बा हाँ। सब ठीक बा ठीक है बन्नी के बावे लेकिन तब ठीक बा ठीक बा बन्नी तो हम चल तनी हां ए बाबूजी हाँ? नाश्ता पानी कुछ कर ली ना ना बेटी की हम नाश्ता पानी ना नु पिए के हमनी के ठीक बा हम चल तनी हां ठीक बा बाबूजी चली आई आई ए रह दिया हम ना चल चली प्रणाम ना हां खुश रह चल अच्छा से रहियो हां चली बाबूजी आई ढीठ से ढिठाइले रहल जाला हनु डराई ना जाला